नमस्कार आप सभी के। राधे राधे। आज हमें वो कल सफर है गीत लेके आयल बनी, सुनी जा। अगर अच्छा लगी तो लाइक और शेयर जरूर कर देव जा, कमेंट करके बताएब जा आप सबके गाना कैसन लगा था। हमारी अयोध्या में सोने के कलशवा हो, जल्दी से देई ना मंगाई, जल्दी से देई ना मंगाई। सोने के कलशवा चलता नाही बाने हो, कोहरा घर से देई ना मंगाई, कोहरा घर से देई ना मंगाई। हमारी अयोध्या में सोने के हरसिया हो, जल्दी से देई ना मंगाई, जल्दी से देई ना मंगाई। सोने के हरसिया चलता नाही बाने हो, बढ़िया घर से देई ना मंगाई, बढ़िया घर से देई ना मंगाई। हमारी अयोध्या में सोने के पोथिया हो, जल्दी से देई ना मंगाई, जल्दी से देई ना मंगाई। सोने के पोथिया चलता नाही बाने हो, पंडित घर से देई